के जाके कहना से तू तो आई लगे के ओ कचलोहिया रहुए आई दोनों पकलोहिए आई बाणस आ हाथ अब ना लगल तो सहजे में निकल गइले परान तई हर घड़ी आइले एगो ने एगो रहत ऐसा नौकरी करे जो नहीं के रजिस्टर पर नाम काट के कहीं मजूरी सजूरी कल जाई हमनी का परिवार जियत रही आ मर जानी तो खैला भी ना मर जाई परिवार ए भैया देभात तिवारी कहना कि देखो अरे रुदल ई माहिल कहना कि देखो हमरा देवतन का पूजा का टाइम हो गइल बा पूजा का टाइम हो गइल बा अगर टाइम से टाइम हो गई तो हमार देवता जाई ऋषिया आ एकदम कोई देता नहीं कि लागे तो लो आऊ सारा तेलर भाई तू ये देने वालो मारा खेत के मोहबा तक आ किला तक पहुंचाई भाग लौड़ा दिया खिया बेलवर तीन कहना कि अरे इधर चढ़ा देले बा आ जब लड़ैया लागे को होता ते का मैदान लग जाता पूजा का टाइम हो जाता आ देभात तिवारी भाग के आ खोचा पर बाया रे वो जे ताकत रहा ई जे माही जिन बात मन की अगर विजय हो गई बेलवर सिंह का तब तो भाग फुलौड़ा खैबे करब आ अगर मरा हार गई ना तब तो उड़ल लेबे अपन नियरा वो नहीं अपन टुकु टुकु घोड़ी लेके ताकत बा अब भैया जैसे कहलत कि केहू बोले या से मारा केहू बोले मुका से मारो आ केहू बोले उठा के फेंक दे आवे की दे लोग के ले जाए दोनों दिन बाद तो रणभूमि में मर्द पड़ गई ना वो यही दिन बाद तो गिधनिया वाली हलिया माने गिधनिया सुखवन डाले लागल लेकिन भइल का कि अरे सुमिर सरनिया बनके नारायण हन के जनबा बांध चलौले बा और उधर ले बा दोनों जना गिर गए ना बालू रहता को आ दोनों जना का मुछ चढ़ा के बना गइल आ लेके जाए लगना दाद दिलन के राजा रेवती सिंह दरबार तो चले कि ना चल जा फिर काल होई ना फिर काल